जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के चुलेश मंडावी ब्लॉग में। है ना संगवारी हो, देख सकत हो दिन भर यार, अब दिवाली आ गे हे, त लिपाई पोताई चलत हे। सकल सूरत मन कैसे दिखत हे, मजाक करत हो ना बेटा। संगवारी हो, देख हमर लाडो आहे अभी लिपाई पोताई करे बर ना जी। तोर घर के हो गे लेप ड्रेस? दादा। हाँ, दादा नहीं। दादा। दादा कथे, दादा नहीं, लेप ड्रेस घर ला। है? दादा। दादा लिपिस हे तुम्हर घर ला? अच्छा, दादा लिपिस घर ला कहाथे। कौन? स्वागत है। का कहाथस रे? तो चलो संगवारी हो, अब थोड़ा सा बचे हवे मोर कलर हे, ए डहर ला लिप, ठीक है, घर ला देखा। संगवारी हो, दिवाली आ गे हवे, त दिवाली के ओकर फुल तैयारी चलत हवे, लिपाई पोताई। तो संगवारी हो, अभी मोला ये करना है, का कथे जी, कलर ला घोरना है, मैं चूना ला, तो अभी पोताई करत हन संगवारी हो, अभी ऊपर ला छज्जा में चढ़ के। तो चलो आप मन ला दिखा। संगवारी हो, मैं पहली कलर ला घोल घुला के मस्त तैयार कर लेथों, ओकर बाद फिर पोतना है। का एकदम मस्त छन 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 बाजत संगवारी हो। कलर ये होत ना भी उबाल मारत है। संगवारी हो, सफेद कलर ला नीला करे बर थोकन हमन एमे ही डालत हन, नील डालबो। तब ओकर बाद हमर घर के पोताई होही अभी फटाफट। संगवारी हो, अभी मैं छज्जा में चढ़े हावों, छज्जा के ओकर अभी पेंटिंग करत हूँ, पोताई सब जगह हो गए फिलहाल, बस ये बस एक कनक बचा हवे, तही करत हूँ। आजा बे, आजा बे, आजा बे राम, अमरैया के तीर। संगवारी हो, अभी पोताई करत हवन, तो खिड़की ह कौन सा फूल जैसन हावे, तेला कमेंट करके बताओ। संगवारी हो, बैकग्राउंड में कौन सा गाना चलत, आप मन ला सुनाई देत होही, त मोला बैकग्राउंड म्यूजिक डाले के जरूरत नहीं पड़त हवे। भारी एकदम यार, फुल ना, का बोलथे, चुनाव प्रचार चलत हवे, भाजपा कांग्रेस वाला जितना सब हावे ना, सब आवत जाथे, आनी बानी गाना बनाए भैया। सुन के मतलब मजा भी आ जाथे, पता है, आनी बानी गाना जोड़ जोड़ के बनाए हे। तो संगवारी हो, हमर घर जो है ना, लगभग अंदर मन हा पोता चुके हवे, बाहर के ऊपर वाला छज्जा है ना, वो भी पोता चुके हे, नीचे बचे हवे, तेला पोतहूँ। अब ओकर बाद तन फिर साइड में वो हवे छोटे से झोपड़ पट्टी, ओला भी पोतना है, तो ओला कल पोतहूँ, तो ओला जल्दी जल्दी फिनिश करता हूँ भैया मैं। नीचे हो गए हैं, ऊपर वाला बाकी है। जी, फिर ओकर बाद यह कंप्लीट हो गया। हाँ। कोलके रहन बच्चे हैं। सूरत भिलाई का नंबर है। संगवारी हो, एमन सब जज हरे, देखत रहिसे दर्शक हरे। ये डहर लिपात रहे हूँ, ऊपर ला लिप रहे हूँ, ऊपर ला, नीचे भी लिप रहे हूँ एला। ठीक है, बाद में कलर रही एमे सुखाई ता। अब एकर बाद ये सेप्टिक बच गए, तो एदे ला भी पहले लिप देथों। एकर बहुत बड़े महत्व है इंसान के ओकर लाइफ में, है नी? तो एला पहले बाहर ला पोताई कर लेता हूँ। संगवारी हो, आज के हमार जो है टारगेट कंप्लीट हो चुके है, अउ गोड़ हाथ धो के मैं ह फ्रेश हो गया हूँ। ठीक, अब चाय वाय पीबो हमन ह। त संगवारी हो, आप मन घर लिपाई पोताई हो गे धुन नी होए हे, तेला कमेंट में बताओ, ठीक है। अब ओकर बाद बाकी यार अउ ना दूसरा वाला वीडियो में पूछूँ मैं आप मन ला। का बात ला बताओं संगवारी, अभी उम्र हावे 2 साल के, 2 साल के ना, 1.5-2 साल के होए हे, देख ना, अभी लो आर्मी के ओकर ट्रेनिंग करत हे। लइका हनी, अब गिर जाबे तारी। कैसे? हम माड़ी में चढ़ा देखना हनी सनी। अब गिर जाबे त बता। सबो दांत नहीं झर जही तोर? सबो कहाँ दू चार ठन आहे, मुसवा दांत वहू जात रही फिर। ए! आखिरकार ओकर मेहनत कामयाब हो गई। ओकर मेहनत ह फल दे ही दिस। त मम्मी कहाँ बेटा, मम्मी कहाँ है जी? मम्मी कहाँ है? कहाँ है मम्मी है? मम्मी कहाँ है रे? हाँ, खउवा, खउवा देख, आ देख, खउवा ला देख के दुकान ले तहन वहा दे। मम्मी भाग गे, मम्मी भाग गे। हाँ, ये 80। पानी नहीं देता। पानी नहीं होय। पानी नहीं होय, तारपी नहीं होय। पानी हेर का चाह तारपी नहीं। ये लगा दो पानी। ओला दे ना वो। 160 रुपये थोड़ी। ओला दे, ओला। खउवा, खउवा, खा। सगरी नानी दी सब 100 रुपये। ये कतका हे? तो हमर दरवाजा हे भी नहीं दे। वो तो इसमें का का? हाँ। बाय बेटा, बाय। लाडो, लाडो, बाय। बाय जी। आरू, आरू। रह जा वो, झन जा, रह जा। और नाना ल मुक्कू दे। जा। हाँ। चाचा भी दे। हाँ, ताली बजाओ, चलो। बाय। टाटा, टाटा। टाटा कर। टाटा, एती, एती, टाटा, टाटा। संगवारी हो, आप मन के घर ला पोते बर कितना टाइम लगिस हावे, है ना, अउ कतना मेहनत लगिस हावे, आप मन बताओ, ठीक है। दिमाग खराब है दुनिया के। अउ नानी, त संगवारी, बाकी सवाल मन ला ना दिवाली से संबंधित दूसरा वाला वीडियो में पूछूं, ठीक है, एकर अगले वाले में। कइसे करथस वो? कैमरा चलत होते हैं, कइसे करथस हो? हाँ से हो गए घर के तैयारी पूरा, वो लिपा बाहर आ गई। लिपाही परे परिया के। त नाक में रोथे बाँचे। कहीं नहीं बचे, सेप्टिक भर हाथ बचे अंदर। बाहरे नहीं, सबे बाँचे छे। अउ कते बाँच गे? तो कहाँ बाहर आए रे? भीतरी मन सबे है। बाहरे बा का 10 दिन लगी। फेर लिपहूँ, अउ कइसे? हुआ। आधा घंटा काम हरे हो। 5 मिनट बाहरे लगी, बाहरे बर मैं बाहर दूँ। संगवारी हो, छत में मोर ना आधा दर्जन ना कपड़ा मन सुखा हवे, तो मन ला जाके निकाले थूँ, काबर कि शाम हो चुके हवे, अउ कपड़ा मन ठंडा ठंडा हो जाही, मोर नानी खिसियात हे। अरे अच्छा, बाकी मन निकल गए ना, एदे मन बस बचे हे, एक ठो, दो ठो साड़ी बचे, एक है। अरे बाबा, ये क्या है?